कितना टाइम लाओगी? 1 घंटा तो हो गया, आ जाइए बे। बेटा, सामान तो जचा लिया था सामने, फिर भी टाइम लाग जा है, बाहण बेटियां लिकड़ लेट हो जावां ना बस में। घणी चीज के लेट हो थे? सीधी 1 साल पे बात गई, बेरा ना आण देंगे भी ना। फिर वो बस भरी पाओगी, जावां जब। फिर दूसरी बस मिल जाएगी, आधे आधे घंटा में सर्विस है। 5-5 मिनट में जा सुनोगे। और के? हाँ। फिर भी लेट होंदा रे खामखा, जाना जाना। ये तो बात सही सै। रोटी दाऊं पेट भर के खुआ दी थी। हाँ, जितनी खाऊं उतनी तो खा ही ली थी। मैं तो धर आई थी, मन्ने तो शर्म आई, मखा खा लेंगे आप्पे। इन्ने शर्म कोनी आया करे। खाण पीण में के शर्म होती? लूणी की धर आई थी, बाजरे की रोटी, मखा बटेऊ दिया तो कोनी करे बाजरे की। वो तो इन्ने घणा पसंद है, उड़ै मैं बना ना पाऊँ माँ। हाँ बेटा, थारे ते एक बात और करणी थी, आ तो रहे सो, फिर बार बार मैं फोन मिलाऊंगी, आप न्यू कहोगे तंग करे सै, उड़ै तै ना आया सूं। रहण दे ना माँ, छोड़ इन फालतू बातां ने, आप देख लेंगे, वो इनका काम है। फालतू बात के होती बेटी, मैं बेटी की माँ सूं, मैं समझूं तेरी सारी बात। मानूं सूं बेटा, काम तो इनने का सै, पर चिंता तो मन्ने भी सै। के बात सै मम्मी, मन्ने बताओ ना, या तो न्यू घरे जाएगी। मैं न्यू कहूँ सूं बेटा, 8000 में के गुजारा हो सै, खर्चे इतने, महंगाई इतनी बेटा। वो तो मन्ने भी बेरा है जी, लेकिन फिलहाल तो इतना खर्चा हमारा चल रहा है काम, आगे आगे देखांगे। निरी खर्चीली सै बेटा, मन्ने बेरा है इसका, मेरे धोरे रह है। मन्ने इसा के खर्चा करवा दिया माँ, इब तक भी ब्याह वाला सामान बरतूं हूँ, कमाल कर रहा है। बेटी, मन्ने बेरा है खर्चे कितने सै, तू इनके आगे कोनी बोले। अर बेटा, मैं न्यू कोनी कहूँ, बड़ी नौकरी देख ले, कोई घर का धंधा कर लो, घर में भी रुपये घणे सै। रुपये तो सैं, अरे वो परवीन पढ़ै है, तो उसका भी घणा खर्चा हो जाए है, फिर ब्याह भी करया है। या बात तो मैं भी समझाऊं थी माँ ने, कल मेरे आगे जिक्र करे थी। अर बाप परवीन की पढ़ाई पे इतना खर्चा लगाण लाग रहे, भगवान की दया तै काल ने वो कोई बढ़िया नौकरी लाग गया, तो सब किमे म्हारा ए है। थारा क्यों सै बेटी, वो कमावैगा ना, तो आपके धोरे राखां, पाछे कोई कोन दे बेटा, ये तो कागज की बात सै। किसी बात करो मम्मी, साझे में हम कोई न्यारे थोड़ी हाँ। साझे की बात कोनी, पाछे आवैगी ना लाल लुगड़ी आली बेटा, वा सारे काम कर देगी। माँ, जो सबके होंदी आई है ना, जरूरी कोनी म्हारे घर में भी वाए बणे। और फिर छोटे से थे, बाबू मरया जब, तो इन भाइयां का आपस में प्यार प्रेम भी बहुत है। ठीक सै बेटी, इन भाई भाइयां प्यार बण्या रहे, इस बरगी तो होड़ कोनी। पर मेरा कहण का फर्ज था बेटा, आजकल टाइम माड़ा सै। ना, ना, इसी कोई दिक्कत कोनी। सरकारी नौकरी लाग गया है, किम्मे करे है, रुपये तो घर ने आणे हैं। अर वो भी माँ, मेरी सासू का भी इनमें ज्यादा मन है, परवीन में कोन्या, जबकि देख ले पेट तै जाम्योड़ा वो है। हाँ, पाछे बता दूंगी मैं, तम मेरी कौन सा भी ना मानते, ठीक है? माँ, इसी बात कोन करया करे, तन्ने भी कोन बेरा। चलो, कोई बात नहीं, सालन तो मेरे से काम में क्यों करे, ठीक है, मैं जावां हम तो। ठीक सै बेटा, तू इतना पढ़ भी ना रहा, मन्ने तेरी चिंता सै। माँ, तू ना करे चिंता, मैं बतेरी चिंता इसने भूखी कोनी मरण दूं, खुआऊंगा बस। ठीक सै बेटा, मन्ने तेरी भी चिंता सै, तू भोला सै अर पढ़ कोन रहा बेटा, न्यू ना जाणिए मेरी बेटी बेटी किसे कोई बात कोनी, इसने भूखी कोनी मरण दूं, जो कहोगी लेके दूंगा बस। और ठीक सै बेटा, ठीक सै बेटा। ठीक है। मैं बैठ गई हूँ भीतर। जोड़ी बनी लिया बैग। ले लिया बेटा। आ जा ना माँ। पाणी का लोटा भी ले आऊंगी, डट जा। देख ले ना बाप ने। अरे, शर्म तो कोनी तेरी आंख्यां में? अरे, दोपहर होण ने जा रही सै। फिर क्यों? किमे काम धंधो कोनी के? के काम धंधा है, बता? अच्छा, सुत्ते रह बस सारा दिन। तेरा है ना, मेरा तो उठण जी ना करता इस बेड पर ते। हाँ, बेड पर ते। वो आ जाएगी, तने सुआ देगी अड़े। फिर के हो गया, वा के कहेगी? क्या मना कहवा भी? जणा रोज जे तू इस बेड पर सोवै सै, के बात करे सै? फिर के हो गया, एक आधी बार तो लोटे लियो हूँ, और फिर इब तो 2 दिन हो गए, अड़े सोऊं हूँ। फिर तेरा ही हो गया। तो इतना ना, तो इतना तो मेरा ही है। तू बता, क्यां तै आई थी? मन्ने उसकी काम धंधा पे चल जा, देख ले किमे। काम धंधे पे भेज रखी है मन्ने, ठीक सै, इतना टेंशन लेने की जरूरत ना है। अच्छा। और? मन्ने किमे टेंशन कोनी। रे ओड पड़ो हो रहे, किमे तो देख ले, दुनिया ने देख के खड़े तो ले टेम पे। तने एक बात बताऊं, इतना भाभी घर ने रहो है ना, इतना ही मेरा नहाण ने जी करे है, बढ़िया बढ़िया लत्ते पहनने ने जी करे है। और वा जाए पाछे ने, सच बता दूं तो मेरा रोटी खाने ने भी जी नहीं करता। अच्छा, तेरा ब्याह रखी होण जणा तेरा इस तरह याद आवे तेरे तो। भाई के ब्याह रखी है तो मेरे भी ब्याह रखी है। ठीक, या बात सै तो। अच्छा, वा आवैगी जिद हालैगा तू तो आड़े तै, जब बणैगा ना बाप बटेऊ। हाँ, तो उसे की तो बाट देखूं हूँ। आ जा जब हालूं इस बेड पर तै, नहाऊं धोऊं, बढ़िया लत्ते कपड़े पहरूं। एक बात बताऊं, घुमा फिरा के मेरे तै बात ना करे, समझ गया? गंडासे की ढाळ इन्ने घुमाण लाग रहा सै बातां ने। खड़ा हो ले, पाणी ताता रहा, 2 दिन हो गए नहाए तने। हाँ, तो नहा लूंगा, तेरा क्यों इतना तकाजा हो रहा है? नहा लूंगा। वो बहू भी आंदी होगी आज। बेरा ना कोड बर आवगी। तड़के ही गया, तड़के ही गया था लेने, मखा 1-1.5 घंटे में आ लेगा, दोफारा कर दिया। न्यू बेरा हुंदा ने, तो मैं आपे चला जाऊं लेने। रोटी पाणी खा के खंदावेंगे, नू के उठदे धक्के मार देंगे के वे? रोटी पाणी खाण ने वो भूखा मरदा गया है, तड़के ही उठ के लाग गया चरणे। अच्छा, तू तो गैल ने धरै सै। मैं गैल ने क्यों धरूंगा? अरे तो 2 दिन हो गए, मैं तो गैल ने ही धर दूं, नू मान। ओहो, रात ने 2.5 सेर पक्की खिचड़ी खाई थी बाजरे की, अर बाजरा तो सेर ने कोन जाण दे। जब तक इतनी नींद आवे है, 70 पे बता रखे, मेरे ते खिचड़ी मत दिया कर। दाड़ी पक्का दूध घाल दिया, घी घाल दिया। खड़ा हो ले तू, ज्यादा लेक्चर ना दे उरे। माँ, अपने आप खड़ा हो लूंगा। और सुन मेरी बात, मन्ने 5000 रुपया की जरूरत है। 5000 रुपया आड़े घरां कोनी, 1 रुपया नहीं मेरे पे। मन्ने साड़ी लेणी है भाभी ते, सारी साड़ी पुराणी हो रही है। सारी साड़ी पुराणी हो रही सै? ठीक सै, ल्याओगा जब ल्याओगा, इब तो खड़ा हो ले। हाँ, खा तो कितना है बोल ले आदमी, इसका कोई शर्म कोनी। उठूं हूँ, चलो गीजर चालू कर दे। ए भगवान, खा लिए इस माँ ने भी। बस में आ जाओ थाम, घर तै भी बस स्टैंड तक पैदल जाणा पड़े, उरे तै भी पैदल। सुथरी लागू हूँ, बाइक कोन लेके आ सको थे? अरे मोटला जा कोन्या ना कॉलेज में बिना बाइक, तने बेरा तो है सारी बातां। नू के वो रोजे कॉलेज में जा है, आज छुट्टी कर लेता। के करां, ठीक सै बस। अरे तेरी माँ तो मिलण आई थी, तू डाटा कॉपी करण आई थी। क्यां की डाटा कॉपी? तेरी माँ ने किस तरह 65,000 तनख्वाह मिल रहा है? तो माँ पूछेगी तो बताऊंगी, माँ बाप तै के झूठ बोलूं? फिर जरूरी बताणी तू, मन्ने ना बेरा माँ, मन्ने सामान चाहिए लेके दे दे। माँ ने नू बेरा है, 12वीं भी पूरी करणा रह गया, ले पकड़, माँ ने सारा बेरा है, दिमाग खराब करन ती। इब आड़े पड़ गया कि ना, बस यो ही काम सै के तने? तो के चाहवै, क्यों गैल पड़ रही है तड़के तै तू? कॉलेज में क्यों ना गया? के चाहवै सै? जड़े भेजना चाहिए, उड़े तो भेज दे कोई ना। कड़े भेजूं? मैं कहूँ उठा भाभी ने लेण मैं जाऊं। तू जावे। आगी तेरी भाभी, ले तू ले, भाभी भी आगी। अरे के बात है? बस बेटा, कुत्ते भाई भतीजे बने रह। मैं कहूँ थी ना, कोन जागा है कॉलेज में, आ जाते ना मोटरसाइकिल लेके। मारूंगा जब तो मैं कॉलेज जाऊंगा भाई मैं। अच्छा। अरे बुझी कोन थी रे? कॉलेज में जाए बोले, आ जाऊंगा भाई। बताई थी, अक मैं तेरी भाभी ने लेने जाऊं, बाइक चाहिए मन्ने। तब तो सर्टिफिकेट बना के दूंगा। ससुराल जाऊं जब बाइक देगा तू। तो इसतै तो बढ़िया मैं ही चला जांदा। अपने आप शाम दुखी करी। दुखी होण ना क्या, धक्का मार के ले बस क्या? दुखी तो हुई हूँ, सीट भी ना मिली माँ जी बैठण ने। अच्छा, बता, चलिया जा, उरे खड़ा खड़ा के बधा था। 10 मिनट का रास्ता है, मैं खड़ी भी हो ली, बैठ भी ली। बेटा, लागे सै भीड़ में चढ़ना मुश्किल हो जा सै। अरे इसने बेरा पाट गया, आज भाभी आज इद्दे कोनी गया कॉलेज में यो। कॉलेज में तो आज मन्ने जाना ही कोनी था। इसकी नित्य बन पटन की। लेक्चर फ्री थे सारे, के करूंगा जाके? ओड़े भी बैठना ही था जाके। तेरा आड़ा भैंस की राह पेट ना फुला के बैठ गया, पढ़ लिया रे, ना दे लेक्चर। पढ़न की तो नित्य कोनी बाबा बेटा। बना ली बेटा, ले जा बैग भीतर। बेटा, बुढ़ापा में तो चाह का ही सहारा सै, और तो किमे चीज सुहावे कोनी मन्ने। और बेटा, तेरी सासू ठीक थी के? ठीक है, सासू के के होता माँ? ना होना भी नहीं चाहिए बेटा। और आगे तै जाओ ना, तब बता के चले जाइए। और ना तो अपनी दुकान संभाल लिया कर। ले ले जाएगा काम, मैं आप कर लूंगा। सुन ले। तू क्या तो कर लेगा, अगले की बहू सै, आप ले आओगा। तो फिर मेरी भी किमे लागदी होगी। भाभी लागै सै, अड़ी अड़ास में लिया कर, नू थोड़ी सै तू रोज चले जाएगा। ना, जब ले आइए बेटा। अरे नू क्यों बोले सै बुंटा मुंह वाला? तो इसी बेहूदी बात करे, एक बात ना है, ससुराल में जाऊं। हाँ। तो मैं नहीं जाऊंगा, तो जाओ फिर। ले फिर कर दूं तेरा ब्याह, घणा तेरा चाव हो रहा बहू ले आने का। ना, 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 मन्ने ले आऊं, इतने मोटे पेट की बराबर में। मन्ने तो भाभी वर्गी चाहिए, और मन्ने तो लगदा नहीं इसा कोई। भाभी वर्गी तो एक के जामी सै, इसकी माँ ने देस कोनी। भाभी वर्गी चाहिए। भाभी, वो मैंने पूछा, माँ तो 5000 रुपये दिए तने। इब कित दिए, इब तो आई हूँ, ध्यान ना थी। वो एक सूट भी देना है माँ का, पा दवाई भी देनी है, दे दूंगी मैं थोड़ी बार में। कह दी के किमे माँ? ना, कहवा तो किमे कोन्या थी। तो? कै रुपये दिए मौसी ने? देवर, तन्ने तो बेरा हमारे घर के जुगाड़ का, 100 रुपये दिए मेरी माँ ने। और ले तेरे तै के छुपाऊं, असल में दिए तो 50 ही थे, 50 मैंने अपनी तरफ तै मिलाए हैं, ताकि माँ ने भी घणा भुंडा ना लागे। अक 100 रुपये पातड़ी लाई है, अर एक सूट है, कोई ना, पर नोए चाल जाएगा काम, छोड़। अर ना माँ इतना बुरा मानती इन चीजा का। ले भाभी, माँ ने ये दे दिए सूट पै धर के। 500 रुपये? हाँ, तो न्यू कह दिए, मेरी माँ ने 500 रुपये दिए हैं। ना देवर, नू किस तरह? जितना माँ देगी उतना ही तो दूंगी मैं। इब आज तो तू 500 दे देगा, काल ने जे तन्ने नहीं दिए तो फिर मैं कितने दूंगी 500? के बात भाभी, जो मेरा हो थारा भी तो है, अलग अलग थोड़ी। हाँ, अरे फिर जब तन्ने जरूरत पड़े, जब बता दिए मेरे ते। या बात तो ठीक है देवर, पर काल ने खामखा नू लगा ले, जब माँ ने फोन कर दिया मेरी माँ धोरै, अक 500 रुपये देने की के जरूरत थी, और माँ नू कह दे, मैंने तो 50 ए दिए हैं फिर। तो फोन तो तेरे धोरै भी आता होगा मौसी का, तो कह दिए, न्यू को बुझ तो न्यू कह दिए, 500 रुपया दिया था। अच्छा। ठीक, ले। अच्छा लागेगा। और फिर बाहर लुगाइयां में उठे बैठे तो कहवै कि मेरी बहू ने 500 रुपया दिया है, एक सूट ल्याई है, इसमें तेरी ये बड़ाई है। ठीक? देवर, तू कितनी सोचे है मेरे बारे में। तेरा हमेशा नू रह है अक इस घर में भाभी की इज्जत किस तरह ज्यादा तै ज्यादा बनाई जा सके है। तू हमेशा इन बातां का ध्यान रखे है। सही में मन्ने इतनी उम्मीद ना थी, मन्ने कदे भी ना सोची थी अक मन्ने इतना बढ़िया देवर मिलेगा। एक बात बता भाभी, तेरे बिना कौन सै मेरा इस घर में? ठीक, तू सबके बारे में इतना सोचे है, तो तेरे बारे में मैं इतना सा नहीं सोच सकता? ले, ये 500 रुपये, अर कम पड़े तो और बता दिए। अर एक बात और, तेरे जाए पाछे मैं तेरी दो साड़ी ले आया था, अलमारी में धरी है, खोल के देख लिए किसी क लागे तने। अच्छा? हाँ। तू कद तै साड़ी सूट खरीदण लाग गया बावले? भाभी, मैं बाजार में जा रहा था, मन्ने दोनों अच्छी लागी तो दोनों ले ली। मखा मेरी भाभी बहुत सुथरी लागेंगी। और माँ देखे कितनी राजी हो जाएगी 500 रुपये देख के, सबकी तो वाय वाय करती घूमेगी। ठीक सै भाभी, और जो सूट ढंग का ना हो ना, तो वो भी बता दिए। ना, सूट तो बढ़िया ही है, मेरा ल्याई थी माँ, तो मन्ने वो माँ के में रला दिया, मन्ने दूसरा राख लिया। ठीक सै, तेरी खातर तो वैसे ही मैं दो साड़ी ल्या रहा हूँ, और बढ़िया लागे तो बताइए, और दवा ल्याऊंगा। ठीक सै, आलू मटर की सब्जी बनाऊँ, खा लेगा ना? हाँ, बना ले, जो तू बना, जो बना वही बढ़िया बनावे है। ठीक है, मैं एक बार माँ ने सूट रे रुपये दे आऊँ। ठीक सै भाभी, दे आ। ये पाछे करूँगी। मैं छोल दूँ इतनी ने। ठीक सै। ले, आज तो पोई पाई रोटी खाऊंगी, बहू आ री सै, कोई चिंता। माँ। हाँ बेटी। लो, यो सूट और ये 500 रुपये माँ ने दिए थारे। ठीक सै बेटा। सूट भी पहरण आला है माँ, सिमवा लियो। खूब सोहना है। बिना देखे। ना बेटी, ये डब्बे में पैक होके आया हो, नहीं बढ़िया आया हो है। उस तरह के सूट तो नुए दे दे थैलियां में, और ये पैक करके दे, ये महंगे सूट हो हैं। ये बेटी, 500 रुपये तो बहुत घणे हैं। कितनी माँ का खर्चा करवाओ थी बेटी, गेड़ा घाल दे उसे। तो माँ, खर्चा वाली के बात है इसमें, तो मान सम्मान होया करे, कोई बात ना। मान सम्मान तो 10 रुपया तै भी हो जाए बावली बेटी, इतना खर्चा नहीं करवाया करे। हाँ, किमे वाणा हो, ब्याह हो, सगाई हो, जब तो दूसरी बात सै। माँ, जब और फालतू दे देगी। हाँ। हैं? अरे वो भी कई महीने में गई थी मैं। ले, ठीक सै, सिर माथे दे दिए, अच्छी बात सै। मैं तो न्यू कहूँ घणा दे भगवान उनने, हैं, धर धर के भुल्ले। के कमी है, देणी खातर कमी ना होया करे। बस माँ। हाँ, निज की नीत बढ़िया हो ना, भगवान चौगुना दे सै उसने। ए बाबू भी साल दो साल में काम छोड़ के आ जाएगा, कोनी हिम्मत होंदी, बूढ़ा शरीर हो लिया घणा। तो माँ कहे थी, बेटी बस इब आगे तो पिलसण में गुजारा करना पड़ेगा। जब तो बेटी घणे सै, 500 रुपये बहुत घणे सै। ना माँ, ठीक सै। ले बेटी। देख लियो दाऊ है। कोई ना, देख लिया मन्ने, धर दे। थाम ए धर लो माँ थारी पेटी में। ए बेटी, के अपनी पेटी कोई बांट रखी सै? तेरे ली में मैं धर लूं, मेरे ली में तू धर ले। ना, फिर भी थाम ए धर लो, या अपना पल्ला का बांध लो, मैं रोटियां की तैयारी कर लूँ। हाँ, कर ले। देख, कौन दे सै 500-500 रुपये, हैं? बहुत घणा दे दिया। गलत बात क्या होती माँ इसमें? उसने तो नुए सोची, अक ले भाभी का मान सम्मान बढ़ेगा, बड़ाई होगी, जब भी दिए उसने। ना बेटी, ठीक कोनी नू। अपना आगे ब्योंत हो ना हो, हैं, फिर वा आगे भी नाड़ काढ़ेगी, नू सोचा 500 दिए सै, 200 देगी, 400 देगी, 50 कदे भी कोन ले बेटी। माँ, मन्ने तो इसा किमे लागता कोन्या, और जबकि मेरी सासू तो 500 रुपया देख के नू और कहती, क्यों ल्याई 500 रुपये? अर बेरा पाट गया ना, अर बेरा पाटे बिना रह कोनी। उसका बेटा बता दिया ना, तो नू कहेगी, म्हारे पीसे राम ने ले लेके न देवे। कोई ना माँ, मैं आगे कोन करूँ इसी गलती, मन्ने भी ले लिए, देख झूठ ना बोलूँ, मखा ले बढ़िया अच्छी मेरी बड़ाई होगी, मेरी माँ की बड़ाई होगी, 500 रुपये दिए, इस चक्कर में मन्ने भी ना ना करी। ये बात बेटी छुपी ना रहा करे, ठीक, कदे न कदे भोंक देगा। चलो। बावली। ठीक सै, मैं करूँ थोड़ी बार में तेरे कन है। ठीक सै बेटा, रोटी खा ली? हाँ, खा ली। करूँ। की बतलाने की। हो गया डाटा? कमाल करो, एक नाम सीख रहा है, डाटा कॉपी, डाटा कॉपी। और क्या रहा तेरी माँ तो, तू बता, सवेरे पहले बैठ जा लेके ना। कि मैं बात बताऊँ थी, कोई जरूरी बात थी। रह गई यहीं पे। थारा क्या अटक गया? जाओ दुकान पे। हाँ। 500 रुपये देने की जरूरत थी माँ। अर कड़े तै आ गया? प्रवीण ने दिए थे। फिर शर्म आवै ना। घर की घर में, आड़न तै ले, आड़न देवे। तो मन्ने थोड़ी कही है प्रवीण तै, प्रवीण ने खुद अपनी मर्जी तै दिए हैं। और मन्ने तो अच्छी बात लगी है उसकी, बल्कि उसने सोची, या बात थमने सोचनी चाहिए थी। के सोचूं इसमें? कोई बड़ाई की बात सै क्या? हाँ, या बड़ाई की बात कोन्या, माँ ने बेरा कितनी बड़ाई करी है। और अड़ोस पड़ोस में भी कह गया बात कि मेरी बहू ने 500 रुपये दिए। मेरे आगे तेरी माँ ने 50 रुपये दिए थे, दिए होंगे। फिर? फिर माँ के कलाकारी करे तू, 450 और मिला के घर की घर में। माँ ने थोड़ी बेरा है, माँ ने 50 रुपये दिए। कौन पाटेगा? किस तरह बेरा पाटेगा, बिना बताए? मन्ने किस तरह बेरा पाट गया? थारे तो आगे दिए थे। चलो कोई बात ना, बेरा पाट जा तन्ने भी, ठीक है, अच्छी बात कोनी बाकी है। तो आगे कोन लूंगी, टाल कर दूंगी। के ना लेगी आगे? आगे तो 500 ही लेगी, दे दी कड़े देगी। अर मोटे पेट का भी साला कड़ ल्यावैगा, पढ़ाई में मारदा हुआ कट। ये सोच सके है। 10 गाली बकेगी माँ नै, बेरा पाटैगा जब। सोचूं तो न्यू हूँ, सच में गलती हो गई है। ये आगे तै कड़े तै ल्याऊंगी हर बार 500 रुपये। हर बार नहीं, इस बात का बेरा पाट गया तो भी कलह होगी, बताऊं तन्नै मैं। कोई ना, मैं परवीन नै अपनी कसम दे दूंगी, सूं खा लेगा मेरी, कोनी बताऊं माँ तै। सूं खाण नै भीष्म पितामह कोनी, अक सूं नै तोड़ैगा। 20 रुपये बीड़ी बंडल पा कै देगा सुसरा वो। ठीक है, खड़ी होके काम कर ले। बस कर रूँ, रोटी सब्जी तो बण गई। घाल दे तन्नै, खुआ दे, बणगी तो आपे ना हो थाली में। सच्ची में गलती होगी या तो, नहीं देने चाहिए थे 500 रुपये, सारी उम्र का ठेका हो गया ये तो। अरे, न्यू कहूँ सूं, तेरे मामा का फोन आया सै। के कहवै था मेरा मामा, बुलावै के तन्नै? खूब सोहनी तो छोरी सै, रिश्ते खातर आया सै, और अच्छा तकड़ा घर सै। किसके रिश्ते खातर आया है? तेरे रिश्ते खातर। और पड़ोसियां करूंगी मैं? माँ। ब्याह होण आला तो मेरा तू। एक बात बताऊं तन्नै, मन्नै कोन्या करणा ब्याह। कोन्या करणा? हाँ। क्यां तै? ये कौन सा तुक सै तेरा? चल ठीक, फिर तू मेरा ब्याह कराणा चाहवै है ना? हाँ। तो भाभी गैल करा दे। इसी बात तो मारूंगी मुंह के ऊपर। भाभी का तो हो रहा सै ब्याह। बावली बूच, कह भी ना दी आगे तै या बात। फिर मेरी गैल हो जाएगा। के दिक्कत सै? तुम्हें दिक्कत सै के? तेरे भाई गैल हो रहा सै सत्यानाशी। कित का भाई? क्यां तै? सारा बेरा माँ, तू भी बावली बावली बात करण लाग रही। के बेरा है तन्नै? गोबर बेरा है तन्नै? बेरा सै मन्नै। छोरे, तेरी भाभी तै तो घणी सुणी पड़ै है। चार चंदी बाज सै और जान का धन ल्यावैगी। मानता क्यां तै मेरी बात है? ना तो अपने क्यां की कमी, ठीक सै। ऊपर तली तो मकान बना रखे हैं और ना मन्नै धन की जरूरत। तन्नै कोनी और रही सुथरी की बात, भाभी तै सुथरी तो कोई हो ही नहीं सकती। अच्छा। और होगी तो मन्नै भाभी गैल ही ब्याह करणा बस। देख किसी बेहूदी बात करै। कोई कितनी ही सुथरी हो। अरे कोई सुणैगा तो के थूकैगा तन्नै? मन्नै सै धन की जरूरत है। मेरे तो चाहे इतना पड़्या नहीं, इतना और आ जाओ। हाँ तो फिर उसनै फिर ब्याह ले, मेरा भाभी गैल करा दे, धन भी आ जाएगा तेरे, और मेरी भी इच्छा पूरी हो जाएगी। छोरा तू के चाहवै सै, किसी बावली बावली बात करै सै। माँ, मन्नै जो चाहना है ना, वो तेरे ती बता दिया। ठीक सै, आगे तेरी मर्जी है, करवाओ तो। ना आपां तो रांडे ही मर जाएंगे, अपन को जरूरत नहीं ब्याह की। बेशक मर जा रांडा, मेरे तो इतनी बात भी तेरी दिमाग में कोनी आई भाई, तन्नै इतनी गाई सै, मेरे ना ओड़ बात समझ में आई तेरी। तो तू मेरे तै प्यार कोनी करती के? प्यार करया करै प्यार की जगह, नू थोड़ी सै। लाडला बेटा। किसे की लुगाई किसे नै दे दे। किसे की कोनी वा, सिर्फ मेरी है। वो तो कोई बात थी, जाए तो भाई गैल ब्याह करा दिया था। ठीक सै, सुण राखी तेरे ली, तू सै फद्दू। अब मैं तो फद्दू लागूंगा। लागूंगा। खड़े हो ले, चल, उन बास्यां नै खोल ले। मेरे तो भाभी नाट राखी, कोई काम कोनी करना, ठीक सै, वो अपने आप कर देगी, वा घेर में जाएगी। ए भगवान, जब मैं चला जाऊंगा नाट गई इसनै। जब वा घेर में जाएगी ना, जब मैं पाछै आप चला जाऊंगा, आप करवा आऊंगा। तू सो जा आराम, जा। चाहे भाभी खोलै और चाहे तू खोल, मन्नै के ठेका सै, मैं तो या सोई। हाँ तो जा। बस। ना चुगली पीटे जाके नै। आए। जम्मा भी कोन सूखते ये तो, के करूं? अर माँ नू कह देगी, टेम पे पाथै कोन्या तू। बेटी, बोली बार होगी तन्नै आई नै उरै। के करूं माँ, देखियो, जम्मा भी कोन सूख रहे ये तो। तो इब के सूखेंगे, जाड्डा में ये सूखेंगे जिस सूखेंगे, के बिस्तर थोड़ी बैठे। फेर भी आज ए धूमर लाग गई है, नहीं तो घाम लिकड़ जाया करै तावला ए। घाम तो लिकड़ जा बेटी, मैं तो बोली उसनै फंस के आई सूं, के करूं? के बात होगी? हैं, मानै कोनी, रिश्ते की हाँ ए कोनी भरै छोरा। परवीन नै तू ही समझा बेटी। हाँ, क्यों ना भरता? नू कह मैं कोनी कराऊं ब्याह। तो माँ, उसकै नू हो रही होगी, अक पहले नौकरी लागूं, फेर ब्याह करवाऊं मैं। थमनै भी बेरा आजकल आंधी है, कितने खर्चे पाणी हो जा हैं, सौ डिमांड टेकण लाग जा हैं, आज यो चाहिए, आज वो चाहिए। जै मारे कहता होगा, वो भी समझदार ही है। समझदारी तो ठीक सै। एक बात बता बेटी, तन्नै कोई चीज चाहिए तो हम ल्या के देवां, टेम तै पहले ल्या के दे दिया, तेरी इच्छा पूरी कोनी हो रही के उसकी ना होगी? मैं कद कहूँ माँ या बात, अक मेरी इच्छा पूरी कोनी हो रही? मन्नै तो भगवान की दया तै घणा ही बढ़िया परिवार मिल गया, जो चीज मुंह तै काढूं वा अगाऊ मिलै है, मैं क्यों कहूंगी या बात? वा तो बात कहूँ बेटी, और वो तो इतना पढ़ रहा है, किते नौकरी भी लाग जाएगा। चलो, अगर आपनै नू लागै कि वो मेरी बात मानेगा तो मैं बात कर लूंगी। मेरे तो मौज आच्छा, बराबर में देवरानी आ जाएगी, काम बट जाएगा। हाँ बेटी, मन्नै तेरे पे उम्मीद है कि तू उसनै कह देगी रिश्ता खातर। कह दूंगी कोना, मैं मना लूंगी। मना लेगी, हाँ, जिद्दे तो कहूँ थी बेटी, कह तू उसनै, मेरी तो मानना ही कोनी। कोई ना, थम इतने परेशान ना हो। अरे एक बार तो ब्याह की सबे नाट्या करै माँ, थमनै भी बेरा है। हाँ, शर्मांदा नाटदा होगा मन्नै। हाँ, जब्बे तो। और के बेरा कोई और भी पसंद हो। देखो, मैं तो साचली बात कहूँ माँ, कॉलेज में जा है, बाहर घूमे फिरे है, तो के बेरा माँ तै शर्मांदा ना बताता हो, और भाभी तै बता दे। सही कहा, आजकल या भी तो बिजली पड़ रही है। बस मैं तो यो कहूँ कि भगवान, जब उसने बाहर कोई पसंद भी कर रखी हो ना, तो खानदानी घर की बढ़िया छोरी हो। हाँ बेटी। यो भी डर रहे माँ आजकल। बालक देख के प्यार प्रेम कोन करे कि यो किस जात का है, के है, के ना। ठीक सै बेटी, तू समझाइए अच्छे तरीके, हाँ? ठीक सै, आ जाओ इब कड़े। मना ले उसने ब्याह खातर। ठीक है माँ, आज करूंगी बात। बता इब, तू ब्याह ने साफ नाटण लाग रहा है, अर माँ ने मैं इस उम्मीद ते भेजी थी तेरे ते बात करने, तू मेरी बात मानेगा अर ब्याह खातर हाँ कर देगा। तो भाभी, थोड़ा दिमाग तो तू भी लगा ले, मेरी पढ़ाई चाल रही है, अर जब मैं इब्बे तो ब्याह कर लूंगा तो फिर आगे पढ़्या थोड़ी जा है। देवर, देख, इतना सीरियस तो इब भी कोन तू पढ़ाई में, फोना में बड़्या रहे है। चल, और दूसरी बात या, सरकारी नौकरी किस्मतां की है, माने है, घणा टेम लिकड़्या पाछे सबका शक हो जाएगा, बेरा ना नौकरी लागेगा कि ना लागे। इब तो सबने उम्मीद है, हाँ भाई, सरकारी नौकरी लागेगा। तो फिर भाभी, अपने धन दौलत थोड़ी है के? देवर, मैं वा बात कोनी कहती अक अपने धन दौलत थोड़ी है, बिना कमाए तो वा बात सै, चाहे कुएं भरे हो, वे भी खाली हो जाए, बेरा होगा नी इस बात का, बैठे बैठे थोड़ी खाए जावांगे। मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी भाभी, मन्ने तो नू सोची थी अक तू तो मन्ने समझाएगी। तो मन्ने भी तेरे ते या उम्मीद ना थी, मैं भी नू सोचू थी कि तू मेरी बात मानेगा, मान रखेगा मेरी बात का। ये मैं माँ ते जाके के कहूँ, अक नाट गया मेरे ते भी। देख भाभी, मेरी तो कति साफ टाल है ब्याह नै इब्बे, ठीक है? अर घणी जोर जबरदस्ती करोगे तो मैं यो घर छोड़ के चला जाऊंगा। अरे, तू ये बात ना करे, बालक कोन रह रहा, समझ गया? तो और के करूं भाभी? तू देख, बाबू सिर पर कोन्या, बढ़िया रिश्ता हाथ लग गया, आगे फिर मामा और भी पाछा पा धर देंगे, कोनी टोहेंगे कोई रिश्ता। तो कोई बात कोनी, जो गंगा में जौ बो के आ रहा हूँगा ना, तो अपने आप मिल जाएगी, और जिसका पल्ला पकड़ रहा हूँगा, वो अपने आप आ जाएगी। बस ये बूढ़े बड़े वाली बात करिए, इन बातां ते इब काम ना चाले, पहले चाल जाया करता। अपनी तो साफ टाल है। अच्छा सुन, ले खुल्लम खुल्ला बूझ लूं तेरे ते, कोई और पसंद है तो वा बता दे, मेरे ते बता दे। ना भाभी, इसी कोई बात कोनी। तू बाहर जावे, कोचिंग में भी जा है, कॉलेज में भी जा है, सारा घूमे फिरे, कोई पसंद कोन तने छोरी? ना, ना। लागता तो कोनी मन्ने इसा, सारे दिन तो तू फोन में बड़्या रहे। तो फोन में भी पढ़ाई आवे, क्लास चाले है, ठीक? फोन में न्यू कोन्या कि मैं टपोरी गिरी करूँ हूँ, जारी गिरी करूँ हूँ, इसी कोई बात कोन्या। तू तो कोई से बल कोन जीतण दे, मतलब। तो भाभी, तम समझ जाओ, क्यूकर जीतण दूं बता। कह दूंगी मैं तो माँ ने भी, कोनी मानी मेरी बात, और आगे मैं तो करूँ भी कोन तेरे आगे किसे बात का जिक्र, कुआं में पड़। तो करना भी कोन भाभी जिक्र तो। इस बच्चे ने भी लहू पी लिए जमा, तीसरे दिन रस्सा तोड़ के गेर दे सै, के करूँ बता। अर टिंगर ने दिखे नी के रस्सा टूट रहा, माँ दुखी होगी, कर दूं मोरी सी बना दूं इसकी। परवीन का बाप लगाया करदा नू कुकर गांठ। एक बात बता मन्ने, तन्ने भाभी आगे के जरूरत लाग रही थी कहने की, परवीन रिश्ते नाट गया? अरे तो और किस आगे कहूँ? तो के जरूरी है? तन्ने बेरा है, मेरे मुंह तै कोन बोलती, नाराज होगी मेरे ते। तो तू काम ऐसे करे है? के काम करूं इसे? तो तन्ने सही समझावे थी वा, ना तो तू मेरी माने, ना बहू की माने, तो किसकी मानेगा? तो तू मान जा मेरी, जब मन्ने कह दी मेरे भाभी गैल ब्याह करवा दे मेरा, मैं तो तैयार सूं ब्याह करण ने। थप्पड़ दिखा तेरे, हैं? अच्छा, तन्ने इसका शर्म आनी चाहिए था ना। इसका मतलब तन्ने वो बिराणा को अच्छा लागे है, अपना बेटा कोन लागता? क्या ना दाड़ के देना बिगाना को ना, मैं तो को अच्छा लगा ना, मैं तो लोग लिहाज ना कर रही हूँ सबकी मैं। हाँ, लोग लिहाज ने। और क्या करूँ तो? मैं तेरे ते एक बात बता दी हूँ, जे मेरा भाभी गैल ब्याह नहीं होया ने, तो कोई फांसी खा लूंगा और हांडे जाइए फिर। मुंह ना बोच ले काला मुंह वाला, कही होड़ी सच्ची हो जाया करे। हाँ, कही होड़ी से तू करवा के मानेगी। आग लगा ले जीभ का। क्या करवा के मानेगी तू? करवा के मानूंगी। फांसी खाओ तेरे दुश्मन। हाँ। तो फिर करवा दे ब्याह, मन्ने ना बेरा, ठीक है? और किसे गेल मैं करूँ कोन्या। या बात चाहे ईब कवा ले, चाहे लाख बकवा ले, कहे बकवा ले मेरे ते। अरे तो भाभी गैल की ढाल हो जा, नू तो बता दे। वो क्यों ना जा, दाऊ हो जा। क्यूकर हो जा? ठीक। हैं? वो तू देख क्यूकर होगा, क्यूकर नहीं होगा, मन्ने ना बेरा। न्यू कहा करे, आ किते खू जा तो हो जा, छोड़ के चला जा तो हो जा, मर जा तो हो जा, न्यू कुकर कर दूं। तो वो तू सोचेगी, मन्ने कोन सोचना। और ना तो मेरे आगे ब्याह का जिक्र नहीं कर देगी, ना तो मेरा मरे का मुंह देखेगी, सोच ले इस बात ने। अरे ठीक सै, सोचूंगी इस बारे में भी, जाके रोटी खा ले जा। ठीक सै, जाऊं हूँ मैं, सोचेगी या। आय हाय। आय हाय। ओहो, इस छोरा का तो दिख दिमाग चाल गया। अर मन्ने भी पागल करके मारेगा ये तो। किमे न किमे तो सोचनी पड़ेगी। सोचनी के पड़ेगी? इस कुलदीप के सोचणी पड़ेगी किमे मन्ने, जब्बे बात बणै या तो, दबे रह या बहू तो उरे। नू काम चल जाए, रोटी छोड़ दे मोटा। तो के चाहो तुम, न्यू बता दो। अरे मर जा, ठीक सै, पेट ले, ब्याह भी करा ले। भाई, मन्ने तो कोन्या कराणा। कत्ते ना कराओ भाई? जब तो मेरा जी करेगा। टाइम लिकड़न ला रहा है, ठीक है, ओवर एज हो जाएगा, कोई फटके भी ना आएगा। के बात रे मोटे? तो तमने मेरे पेट तै के दिक्कत हो रही है भाई? कोई फायदा कोनी इससे बात करण का, अपनी बेइज्जती कराणी है। मेरी जात ले ली इसने, माँ गोडे का मुंह हो गया मेरा। किसी बात करो भाभी? यो तो न्यू चाहवे कोन्या अक भाभी के भी कोई काम में सहारा लगाण आली आ जा। क्यों, एकली करूँ ना भाज भाज सारा काम, ना जी दुखी पाता इसका। तो भाभी, तन्ने काम की इतनी टेंशन है तो एक नौकरानी लगा ले। ओहो। तो तेरे के नौकरां, तू राजा भोज साड़ा है। सुनो, थम इसकी बात ना तो छोड़ो, दुकान पर तो फोन आया, माँ मन्ने रोले करण लाग रही है, जाओ। काल भी बारी गए थे, आज भी 10 बजा दिए थमने। क्यों चले जाऊंगा, एक बार इसने फूंक दूं। कोनी समझे हो, छोड़ो इसने, रहण दो, इसका जो जचेगी वा ए करेगा। थम जाओ दुकान पर, मैं टिफिन पैक कर दूंगी। कर दे टिफिन पैक, करवा ले ब्याह भाई टाइम से। ओ भाई, अपनी दुकान संभाल ले जा। मैं तो संभाल लूंगा। हाँ। तेरा भला की कहूँ हूँ। अरे मेरा भला ना देखे, मन्ने अपना भला आप दिखे है। इनमें कौन तेरा दिमाग चल गया? हाँ, मेरा तो चल ही रहा है। अर ना चल रहा तो तू चला देगा। माँ, वो मुनीम भी न्यू कह था कि शाम ने टाइम तो चला गया था। तो भाई फिर कड़े चल्या गया? बेरा तो पाटना चाहिए, किसके बैठा है, कड़े गया है। बेटी, के आसमान खा गया उसने, अक धरती निगल गई? बेरा कोन्या माँ, इब के बात होई है। इसी लापरवाही तो कदे कोन करया करे वे। प्रवीण भी कदे का फोन बंद कर ले ना, तो इतना धमकाया करे इसने। अक खुद का फोन बंद हो जा तो अड़ोस पड़ोस में तै अक किसी और का फोन लेके घर ने फोन करके बताना चाहिए। जब उनके खुद के फोन के भी किमे हो गया हो तो वे फोन करके तो बतावे कित और कित नी। और टेम देखियो के हो रहा है। बेटा, किते रिपोर्ट लिखवा आ। माँ, तड़के लिखवावांगे, 24 घंटे पूरे हो जाएगा, रिपोर्ट भी जब लिखा करें। अच्छा। के बेरा कित ने जा रहा हो। और 24 घंटे में किमे हो जाएगा तो? तो भाभी, मन्ने तो सारा टोह लिया, सारा देख लिया, सारा फोन कर लिए, रिश्तेदारियां में मन्ने कर लिए, उसके यार दोस्तां धोरे मन्ने कर लिए। यो सर्दी का टेम, भूखा तिसा, राम जाने किन गलियां में। अब भाभी, घणी टेंशन ना लेवे, पा जाएगा भाई। पता नहीं वो कित जा था, जा रहा होगा किते। चिंता ना करे बेटा। वो पागल थोड़ी किते नू रहेगा, किमे काम गया होगा या तो। हेलो। हाँ माँ, ठीक है। मैं तो ठीक सूं बेटी, मन्ने तो दिन रात चिंता हो रही सै बटेऊ की। बेटा, 1 साल हो गया, कब तक बाट देखांगे, तू बता मन्ने। तो माँ, तू तो इसी बात करे है ज्यूकर उनकी कोई बुरी खबर आ गई हो। बावड़न आले 10 साल में भी बावड़ जा। बुरी तो कोनी बेटा, मैं कै बर आ ली, तू आण का नाम नहीं लेवे, अर मेरा जी भी कोनी करे, क्यूं आऊं तो रीती आऊं सूं, तू जिद्दे नाट जा बेटी। तो माँ, मैं राजी हूँ रह के, मन्ने कोन्या जरूरत उड़ै आण की, अर तू मन्ने ना कह्या कर इस बात की, अक तू उरै आ। किसी बात करे सै बावली बेटी, नू बता तू, कितने दिन और बाट देखांगे? माँ, मैं सारी उम्र बाट देख लूंगी बस, इससे ज्यादा के कहूँ तने। और इस बात खातर दोबारा मेरे धोरे फोन भी ना कर दिए। राजी खुशी की पूछनी हो तो सौ बै करिए। क्यां के सहारे रहोगी बेटी, क्यां के सहारे टाइम पास करेगी? माँ, बस हो जाएगा टाइम पास, लिकड़ जाएगी नुए जिंदगी। जिस तरह साल लिकड़ गया ना, उसे तरह आगा का टाइम लिकड़ जाएगा। के बेरा कित गया होणी, कित लेगी ठा के ने। कोई ना, तू रोवे ना, मन माड़ा ना करे, सब ठीक होगा एक ना एक दिन। के ठीक होगा बेटी, मैं तो नू सोचूं, कोई नू कहे थारा कुलदीप यो पाया गया, कोई बतावे, शाम ने नू हाथ जोड़ के सोऊं सूं, सवेरे ने फेर नू उठ ल्यूं सूं, कोई बतावे। बस तो माँ, तू नुए सोचे जा अर भगवान तै प्रार्थना करती रह। प्रिया। हाँ माँ। बेटी, बेटी, मैं नू कहूँ, देख, 1 साल हो गया कुलदीप ने लापता होए ने, अर दुनिया बात बनावे, ये बिंदी टिक्के लाने छोड़ दे इब। कमाल करे है माँ, तन्ने तो इस तरीके तै कह दी, बिंदी टिक्के लाने छोड़ दे, ज्यूकर मैं विधवा हो रही हूँ। जीवे है, है तो धरती पे, बस अता पता ही तो कोनी कित है अर कित नी। के वो राम के घर चला गया? बेटी, किसी बात करे है, दुनिया का भरोसा तो राम पे गया वो, ठीक सै। और जब तन्ने घणा सिंगर के रहना है ना, तो मेरे बेटा का लत्ता दे दूँ। किसी बात करण लाग रही है माँ तू? बेटा का लत्ता दे दूँ। और जब रहा जागा हार सिंगार करके तो। क्यों, इब क्यों हो रहा है ऐसा? इब क्यों रहा तो मर गया हो किते। माँ, शर्म भी ना आती थमने, थम तो उसकी माँ हो, अर किमे हो बोलण लाग रहे हो। माँ ने तो घणी उम्मीद और होया करे, दिन रात नू बाट देख्या करे कि मेरा छोरा कद आ जा, कद दिख जा मने, कद छाती के ला लूं उसने। अर थम नू कहो मर गया वो। कितने दिन सबर करेगी माँ? घणा दिन हो गया मन्ने तो सबर करदी ने। के बात माँ, नू कहा करे भाण ने भाई कोनी होया करे, अर माँ ने बेटा कोनी होया करे। लुगाइयां ने खसम भतेरे हो जा हैं, फिर भी मैं बाट देखण लाग री हूँ, अर थम नू कहो मैं कितने एक दिन सबर करूँ? हाँ, ठीक कहूँ मैं, कितने दिन देखूं बाट? कोनी आवे वो, इस राह गए कोई ना आया करे। वो गया जब्बे ना आवे। कोई बात ना, मैं सारी उम्र बाट देख लूंगी इसे घर में रह के उसकी, थारी सेवा पाणी करूंगी। इस घर में नू कोनी राखी जाया करे। ठीक कहूँ मैं तने, प्रवीण भी तो मेरा बेटा है, कोई दूसरा कोनी है। ना माँ, गलत कहे तू या बात, मैं यो फैसला कद्दे ना मानूं तेरा। तो मैं किस तरह रख लूंगी तने, बता? क्या का सहारा रखूं? के बोझ मांगू, मने कही थोड़ी है थारे तक, मने सहारे की जरूरत है, थारे सहारे रहण तो लाग री, घर तै बाहर लिकड़ती ना, किते गैर राह चालती ना, फिर भी बोझ होगी थारे पे। ए, हमने बोझ कोनी, दुनिया ने बोझ लागे से। दुनिया तो खाण ने ना देती ना माँ, घर तो अपना है। तो समाज का गैल चालना पड़े बावली बेटी, सुननी पड़े मने सबकी। गाल में तै लिकड़ूं जब्बे लुगाई कहन लागे, इब या तो बंदड़ी बिठा राखी से करके ने, इब या किस पे चूड़ा पहरे से, इब या किस पे बिंदी लगावे से, के जवाब दूं मैं दुनिया ने? मने तो मुंह लकोणा मुश्किल हो रहा से। तन्ने लागे जरा सी बात। बेरा ना कित चल्या गया टिंगर भी। माँ। भाई, माँ तो होली, मेरी बात सुन, एक घंटा माथा मारया है। मैं बोली, ये चूड़े चाड़े पहरने छोड़ दे बेबे, लोग बात बनावें से। वो कोनी आवे इब, एक साल हो गया जाए गए ने। फिर तने मैंने बात करी अक ना, वा बता मने। करी, मका जै तने घणा शौक से ना छोड़ने ने, तो तू इसके प्रवीण के पल्ले लाग जा। तो फिर नू बोली, के कहे माँ, किसी बात करे है? शर्म आनी चाहिए आपने, नू आनी चाहिए। लागे है या बात मन्ने ही करनी पड़ेगी। हाँ बेटा, तू करके देख ले। और फिर जै ना मानेगी तो कह दूंगा अपने घर कानी चालती हो ले। हाँ, ठा झोला, नू कह जा अपना घरां। इस खातर तो मैंने ब्याह भी ना करया। ठीक। हाँ, तू देख ले बूझ के भाई। और जो उसने घर की कहूंगा ना, तो सैड़ देसी मान जाएगी। कोई ना नुकर ना चाले उसकी। क्यों? घर ने वा जा नहीं सकती। ठीक है बेटा, घर की तो हाँ ना भरे, तावली सी मन्ने भी ओए लागे से। क्यों, उसकी माँ कई पे फोन करे ना, तो घणे कहवे है अक आ जा बेटी, वा जाण की हाँ ना भरे। हाँ, तो उसने बेरा है ने, पाछे के हाल से उनका। पर के हाल से, बाप तो बूढ़ा हो रहा से, माँ से। ठीक से माँ, मैं ही करूँ बात। हाँ, कर ले। तेरी गलाई ओड़ दाल ना गले। और खरी खोटी सुना दिए, नू कह आड़े फिर रहने की जगह ना से। ठीक से, वो मेरा काम से, क्यूकर करना मैं। हाँ, बस ठीक से, कर ले आपे। एक आंदला पूरा गेरू हूँ, यो भी कोन्या खाया जाए इस पे। मर जाएगा दूध दूध में। उरे आ, एक बार मन्ने तेरे ते बात करनी है। देवर, आड़े ही बता दे ना तू, काम देख कितना है। ये बता, गोबर भी पाथना है मन्ने, ठंड हो जाएगा काम तै। एक बार मन्ने कोई जरूरी बात करनी है, बैठ जा। तेरे धोरे कोई जरूरी बात ना रहंदी, तू मन्ने उरे बता दे। कोई जरूरी होगी जब कहूँ ना, बैठ एक बार। देखिए यो, एक आंदला गेरू हूँ, इसने भी ना खांदा, सूख के कुकर हो रहा है, और माँ इसने धार तले छोड़ती कोन्या 10 मिनट भी। मैं न्यू कहूँ भाभी, माँ ने तेरे तै किमे कही थी के? कही थी देवर, फिर मन्ने भी माँ तै कह दी। माँ सिर्फ इस बात कानी देख रही है अक भाई मैं बिंदी टिक्के कर ल्यूँ, चूड़ा पहर ल्यूँ, तो बाहर के लोग बात बनावे हैं। सिर्फ इस बात खातर नू कह है अक तू परवीन का पल्ला ओढ़ ले। एक तू नू बता, या चीज क्यूकर हो सके है? एक साल हो गए मन्ने तेरे भाई की बाट देखते, और जो एक साल बाट देख ले, 5 साल भी देख सके और 10 साल भी देख सके है। मैं तो इसे उम्मीद में बैठी हूँ ना, तेरा भाई उल्टा आओगा। और मेरा मन कहे परवीन जरूर आओगा, देखिए तू। हाँ, तो उम्मीद लगाए तो कोई उल्टा कोनी आया करे भाभी। और फिर माँ भी किमे गलत ना कहती, सही ए कह है। आमते जामते हमने टोके हैं। कोई ना तो परवीन, हार सिंगार की दिक्कत है ना, वो भी टिक्के बिंदे करके मैं घर तै बाहर तो लिकड़ती कोना, घर तै घेर में, घेर तै घर ने। लेकिन कोई ना, अगर थारे दिक्कत है ना, तो मैं ये भी करने छोड़ दूंगी। पर जो थम चाहो, वा चीज कोनी हो। या चीज तो भाभी तने करनी पड़ेगी, और ना करे तो अपने घर का रास्ता देख ले। परवीन, थम तो जानबूझ के मन्ने कुआं में धकाण आला काम कर रहे हो। क्यों कुआं में धकाण, मैं किमे ऐब करूं? वा बात कोना परवीन, पर मैं भी डांगर कोन्या अक एक खुट्टा तै दूसरा खुट्टा कै बांध दी, वो ढंग का ना निकला तो तीसरा कै बांध दी। फिर एक बात बताऊं तेरे तै, तन्ने बेरा है मेरी माँ मन्ने कितनी बै लेण आ गई इस एक साल में, मैं कद्दे भी नहीं गई। तो मैं नू सोच के थोड़ी रुक रही थी, अक परवीन कै पल्ला लगा देंगे और सुथरी ढाल बसा लूंगी। तो कमी ना होने दी। मैं तेरे भाई की बाट में रुक रही हूँ। हमने किमे कमी ना होने दी तेरे तई। ठीक, आगे तो आगे सारी चीज ल्या के दी है। और रही भाई की बात, वो तो कड़े तै आवै था, जब हमने मरया मान लिया। थमने मान लिया, पर मैं ना मान सकूं जब तक अपणी आंख्यां तै नहीं देख लूं। अर प्रवीण, अगर थारी या जिद है ना, तो कोई बात ना, जब मैं थारे घर में रह के तेरे भाई की बाट देख सकूं हूँ, तो मैं अपने घर में भी रह के बाट देख सकूं। मैं अपने घर ही चली जाऊंगी, कोई बड़ी बात कोन्या। ठीक सै तो, अर चली जाइए, आड़ै दिखणी नहीं चाहिए मन्नै। शर्म ना आती ना थोड़ी बहुत भी? कौन कह दे अक यो अपने भाई खातर ये बात कहण लाग रहा है। इतना प्यार था इनका तो, एक थाली में रोटी खाणा, एक जगह सोणा, उठणा बैठणा सब किमे। और आज देख दोनों माँ बेटे किस तरह गिरगिट की ढाल रंग दिखाण लाग रहे हैं। माँ कै तो बेरा ना हो के रहा है, यो के कित अटक रहा है, इसके के ब्याह सगाई ना हो सकते। बेरा ना क्यों मेरे पाछे पड़ रही है। थोड़ी बहुत भी ना समझती एक लुगाई होके भी लुगाई के दर्द नै। और क्या करेगी वा? कोई ना, मैं घर ही चली जाऊंगी, उरै ना रहूं मैं भी। चौधरण तै न्यू काम थोड़ी चालै है, समझाओ तम इसनै। पूरी जिंदगी पड़ी है, न्यू बताओ, बिना आदमी किस तरह कट जाएगी जिंदगी? घणी ए समझा ली जी, मानै ए कोनी। पां पड़ोस आळियां नै न, काकी ताइयां नै न, या तो पूड़ै हाथ को धरण दें न। तो बता के करां, कौण सा कुआं में पड़ूं मैं? थारे तै कौण सवाल जवाब करै है जी? मेरे घर नै बैठी सै, कुआं में पड़ण आळे काम तो मेरे होगे। बताओ तो ठीक के कहूँ मैं भी, बता और के कहूँ? मैं तो समझाऊं सूं भतेरी, कोनी मानै। मैं बेटी देवर कै पल्लै लगा देंगे, कोई बात कोनी, वा तेरी सासू कई बार कह दे सै। और न्यू है, बणी बणाई बात रह जाएगी जी, दुनिया नै मुंह दिखाण जोगी रह जाऊंगी मैं भी। हैं? और के बेरा इन्हें दिनां खातर यो छोरा कुआरा बैठा था मेरा। मानै ए कोनी जी, तम न्यू करो, परवीन नै लेके आ जाओ और मनाऊंगी, देखां मान जाएगी तो। ठीक सै जी, आ जावांगे हम तो ले, आप कहोगे जिद्दे आ जाऊंगी। आ जाइयो एक दिन काढ के टेम, और जरूर आ जाओ, देखांगे। आज ए आ जावांगे जी हम तो, हमनै के न्यू देखणा है भी बिगान्ने घर जावां, अपणा घर सै, कुएं आ जावां। के बतावां जी, इसनै तो एक ए बात का रट्टा ला राख्या सै। न्यू कह सै, ला ए पता तो होया सै के मरया सै, तम मेरे गेल इसा दिंग ताणा कर रहे। किसी बात कर रहे हो आप भी, माँ सो, ला पता हो रहा है, मर गया जब्बे कोनी आंदा ना, आज आ रै, आज की बात सै के, कै साल हो गए? ना जी, न्यू तो उसका सबर कुकर हो, मरया हो ना तो उसनै सबर आ जा। आंखी देख्या ए कोनी सै मरेड़ा, आपां ए अपणा मन तै कहवां सां। न्यू बताओ जी, सबर तो करणा पड़ै, मैं भी एक माँ हूँ, मैं भी कर रही सबर। काल नै ब्याह कर द्यां अर पल्ला ला द्यां, लगा ले परवीन कै, अर वो आके खड़्या हो गया फेर। आगे की सोचो हो आप तो बहुत बड़ी बड़ी। सोचूं क्यों ना जी, या तो इब भी चूड़े बिंदी तारदी ए कोनी, हाथां कानी देखी जा सै, चूड़ियां कानी देखी जा सै, मैं के करूं? चूड़ियां खातर तो करां हां, पहरे राखैगी, कौण कढ़वावै सै इसके चूड़े? ठीक सै जी, तम आ जाओ परवीन नै लेके। के करां, जब्बे तो मरणा मार रहे सां भी घर की घर में रह जाएगी म्हारै यहाँ। ठीक सै, तो वार ना करो जी, आ जाओ। ठीक सै जी, आवां हां। राम राम। माँ, देख, मैं तेरे तै आड़े बता दूँ पहलां ही, ठीक है? वा बार बार इस बात नै अड़ावै है अक वो लापता हो रहा है, लापता हो रहा है। तो आज वा इस बात नै अड़ावै ना, तो उसनै सच्चाई बता ही दिए सारी। असल में तो जरूरत पड़ै कोनी, और पड़ेगी तो मैं आप समझा दूंगी। तू टेंशन ना ले बेटा, आज आए हैं ना तो काम करके जावांगे। ठीक सै माँ, चल आजा। बस मैं कहूँ थी नी नाटैगी, क्याहें भी हाँ कोनी भरै या। तो कुकर हाँ भरै बेटी, न्यू तो बता दे। बस माँ, मेरा सबर उसे दिन आओगा जिस दिन मैं उसका मुंह देख लूंगी, चाहे जिंदा हो चाहे मरोड़ा हो। बस उसके बाद मैं कोई फैसला लूंगी। तो कै बार बता ली भाभी, मर गया वो? के बात, थमने देख्या है वो मरदा? अक थम दाह संस्कार करके आए हो उसका? थारे मुंह पर शर्म भी क्यों कोन्या? अर थम तो 6 महीने भी ना होए थे उसनै लापता होए नै, जबकि थारे मुंह पर याए बात है कि वो मर गया, मर गया। न्यू ना होया करै। बस बेटा। तो अपणे नै मार के कोई राजी कोनी, मरया होगा जब्बे कहवां हां। तो बाबा, ये तो कहूँ, थमने देख्या है के? ये तो आ जांदा, जिंदा होंदा तो, न्यू तो देख तू। माँ, बस। हमने देख्या है और अपणे हाथां तै करया है, जब तक कहवां वो मर गया, मानती क्यों कोन्या? न्यू कह सै म्हारे हाथां तै। मतलब? ये माँ भी कड़ै रहेगी। टाइम तो भाई कोन्या कती। अरे, तेरे तो घरां बैठ की बात कोनी होंदी दिखै। हैं? क्यूकर मैं थोबड़ा देख खड़्या? माँ, तू मन्नै बस आज फाइनल बता दे, मन्नै चाहवै है कि ना चाहती? और किसने चाहूँ हूँ? हाँ तो बस सोच ले। हैं? आज तो तेरा एक का बेटा है और मैं तो मरण जाऊँ हूँ। मरण जा है? शर्म आ थोड़ी घणी, के बोलण लग रहा है? तो इसमें शर्म आण की के बात है माँ? जो मैं चाहूँ हूँ वो तू करे कोन्या। जब मैं कहूँ हूँ तेरा एक का बेटा है, न्यू मान ले आज तै। एक ही बेटा है? हाँ, कुलदीप। तो कुलदीप ने के मैं फूकूंगी? मेरा तो तू बेटा सै। तो मैं बेटा हूँ तेरा, जो मैं कहूँ ना वो कर ले। अगर जब मन्ने भाभी गैल ब्याह करणा है ना तो कुलदीप रास्ते तै हटाणा पड़ेगा। अरे कोई बात कोनी बेटा, तेरे खातर चाहे मन्ने किम्मे काम करणा पड़ जाओ, मैं करूंगी। बस तू अपणा किम्मे ना कर लिए मेरा लाल, अर मरण की तो कदे सोचिए ना। ना माँ, बस तुम्हारा यो ही काम हो जाएगा तो मन्ने क्यां ने मरणा है। बस हो जाएगा तेरा यो काम। ठीक सै माँ। चल। इसका मतलब कुलदीप, थमने मार दिया? और जुल्म करे थमने। तो और क्या करते मौसी, या मानती ए कोन्या। मन्ने शुरू दिन तै पसंद है या। हाँ, मार दिया। वो मेरा अपणा कोन था जब मार दिया। क्यों कोन था तेरा अपणा? यो तो बहुत बाद में राम ने सुणी है। हाँ। मिला तेरे। राम ने सुण ली ना मेरी, वो तो मैं न्यूए ठा के ल्याई थी किते तै। बेरा इन बातां का तो बोले। हाँ, फिर? मारना समाधान थोड़ी था। हम लिकड़ के चले जाते किते, और किते रह लेते। तो क्या कर दी? अगर यो तू तेरे बाहर नहीं होंदी ना, तो उसने मारते कोन्या, दोनों के धक्के मार देते। पर तू उस घर में राखणी थी, जाए तो मारणा पड़्या वो। देख ले। फिर इब राख ली, हो गया इब अपणा ब्याह। तो कम तै कम इब तेरा सबर तो हो जाएगा। हाँ, आ जाएगा इब सबर, लेकिन जब उसके कातिलां ने मैं सजा दुआऊंगी। दोनों इब जेल जाओगे, देखियो, सारी उम्र जेल में सड़ोगे। थमने भी बेरा पट्टे, माणस मारे का के होया करे। बेशरम, हम जेल में जावांगे, मारा था हमने मार दिया, और फिर तू क्या करेगी? क्यों? हाँ। इब क्या कर रही थी? अच्छा, कि तेने गुल छर्रे उड़ाओगी? कोई बात ना। हाँ। मैं इब्बे थाने में फोन करूँ हूँ, दोनों माँ बेटा ने बेरा पटेगा। माफ कर दे मन्ने, गलती हो गई मेरे। मैं माफ ना करूँ तने, इब तने माफी देणी है, सजा देणी है, यो फैसला कानून लेगी, मैं नहीं। हाँ बेटी। सही नहीं करया। कर दे माफ, बेटा खातर कर दिया मन्ने यो काम। कोई ना, तो ये बेटा खातर जेल भी चली जाइए, ज्यादा ममता है ना तेरी। वो के किसे का बेटा ना था, और वो इस वर्गा ना था, इससे तो घणे फर्ज निभाया करता। जितना यो भी तेरा आदर ना करता, उसको दुगना करा करता। जब तू उससे की सगी ना हुई, तो तू इसकी भी ना हो सकती। सात घर तो डायन भी छोड़ा है, तन्ने अपना ही घर खा लिया। ठीक सै बेटी, माफ कर दे मन्ने। मेरे तो भाभी कहने की जरूरत ना है, कोई रिश्ता नहीं है थारा और मेरा। मैं पुलिस में फोन करूंगी बस, मेरे दोनों कोई रास्ता कोनी। भाभी।